जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, आज है शनिवार अउ तारीख है 2 अक्टूबर। त जम्मो संगवारी, जम्मो भाई बहिनी मन ला 2 अक्टूबर के गांधी जयंती की बहुत बहुत बधाई। त संगवारी हो, सुबह सुबह के बेरा हरे अउ रात भर से पानी ह गिरत हवे। चलो आप मन ला मैं बहिरी में ले जाके दिखात हूँ, बढ़िया से मौसम है आज के। त बस ये देखा, उठे हे लइका मन ह, मैं ह तो उठ के चाय पी डरे हूँ अउ पानी वानी भर डरे हूँ, बिस्तर उस्तर ला मोड़ डरे हूँ अउ ये सब बाकी हे, एमन ओढ़े रिहिस तेला, अउ कपड़ा लत्ता थोड़ा सा बचे हे। त चलो फिर एमन ला करथों संगवारी हो, ओकर बाद मैं ह जाथों नाश्ता बनाए बर। त आज मैं नाश्ता में का बनाहूँ सोचे नहीं हूँ। काव्या पोहा कहात हवय, बाबू के अउ ओकर पापा के अउ काकरो अउ, ऐसे रहिथे हमर घर। त चलो फिर देखथों मैं ह का बनाना हे तेला। त बने रहो अपन ब्लॉग में आखिरी तक के संगवारी हो, जरूर से, काबर कि आखिरी तक देखथो ना त मोला खुशी मिलथे। त चलो फिर मैं लगथों अपन काम बूता म। त ए देखो संगवारी हो, ए मन ह अभी जस्ट सो के उठत हवे दोनों भाई बहिनी ह। अउ मैं केहों कि चलो तहु मन ला लेथों कहिके, त बाबू के आलसीपन ह, सुस्ती अभी तक ला नइ भागे हवे। होथे ना लइका मन ह अइसे कि सुबह सुबह उठ के थोड़ा सा दुलार खोजथे अउ थोड़ा सा मस्ती करथे, तभे जाके उठथे। त चलो संगवारी हो, चलथन बाहर म अउ मैं आप मन ला दिखाथों आज के हमर गाँव के बारिश ला। बहुत अच्छा बारिश हो संगवारी हो, बीच बीच में होथे, बीच बीच में नइ होय, ऐसे ही। त देखो बढ़िया से बारिश होत हवे, पानी गिरत हवे, एकदम अच्छा लगत हे। सुबह सुबह के मौसम एकदम ठंडा हे। वैसे तो लाइन गोल हो जाथे जब भी बारिश होथे, फेर ए घांव कइसे नइ होइस हवे, त मोला बहुत अच्छा लगिस हे। काबर बताओं, मोर मोबाइल में बिल्कुल भी चार्जिंग नइ रिहिस हे। त ए बारिश वाले वीडियो ल मैं काव्या के पापा के मोबाइल म फिर वीडियो करे हों संगवारी, ओकर बाद फिर मैं एला ले हों अपन मोबाइल म, त इसी करे हों। त देख सकथव आप मन ह मौसम ला, बहुत बढ़िया हे, बहुत अच्छा लगत हे ठंडा ठंडा से। ये देख सकथव आप मन। चलो संगवारी हो, फिर चलथन अब नाश्ता पानी बनाए बर, काबर कि ठंडा ठंडा मौसम हे, शनिवार हे, 2 अक्टूबर, त छुट्टी हे। त फिर चलो, आज का का नाश्ता बनही, देखव आप मन ह। त एकरा मैं आगे हूँ किचन म, अउ किचन के हमर बाहर के देखव आप मन ह, पौधा मन ला कतना हरा भरा दिखत हे। देख सकथव आप मन ह, किचन म पानी के बोतल मन ला भर के रख दे हूँ, आधा ला रूम में रखे हूँ, आधा ला इहाँ जरूरत भी पड़थे कहिके इहाँ रख दे हूँ। भुट्टा भी छिल के रखे हूँ, इखर मन बर भूंजहूँ अभी। त संगवारी हो, आज नाश्ता में मैं ह खांडवी बना हूँ, अउ देख सकथव आप मन ह, बढ़िया दिखत हवे ना खांडवी ह। अउ एमे बढ़िया से तड़का लगाहूँ। एकर पूरा रेसिपी आप मन ला मिलही सीजी ब्लॉगर ममता में, जाके जरूर से देखो संगवारी हो, मिस झन करहू, काबर कि बहुत ही स्वादिष्ट रेसिपी हरे ए ह, गुजरात के फेमस रेसिपी हरे, जो कि खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे। संगे में एमे तेल वेल के इस्तेमाल बिल्कुल भी नहीं होय, सिर्फ हाँ तड़का में तेल ह लगथे संगवारी हो। त देख सकथव कतका बढ़िया दिखत हे। मैं एकदम आसान तरीका आप मन ला दे हूँ कि कइसे एला आप मन ह बना के तैयार कर सकथव। लइका मन ह नवा नवा नाश्ता खोजथे त जरूर से आप मन एला ट्राई कर सकथव संगवारी हो। त ये देखो हमर बढ़िया से खांडवी बन के तैयार हे, अतका कन हे अउ हवे संगवारी हो। तब मैं हा चलो फिर देथव आप। अब एकरा काव्या खात हे उपमा, उपमा भी बने हे, ओकर बुआ उपमा बनाए रहिस हे, त काव्या उपमा खात हे, खांडवी भी खाही। त ऐसे ही लइका मन तो सब चीज़ ला खा लेथे, है ना। त चलो फिर लइका मन ला मैं नहला धुला देहूँ संगवारी हो, ओकर बाद के हरे हा। त मैं हा खांडवी के रेसिपी डाले बर, एडिटिंग बर स्टार्ट में बोलथव ना, ओकर बर मैं एकर आथव। त लइका मन पीछू पीछू म आ जाथे, देख सकथव आप मन हा। तब चलो अब मैं हा एडिटिंग करहूँ संगवारी हो, ओकर बाद देखथव कतका समय मोला टाइम मिल पाही आगे वीडियो बर, है ना। तब लइका मन ला मैं वैसे सुबह ही नहला देथव छुट्टी के दिन, ताकि एमन बढ़िया से दिन भर खेलत रहय अच्छा से, नहाए नहीं रहय तब तक दिमाग मोर ठीक नहीं लगे। त संगवारी हो, अभी दोपहर के समय आय अउ मैं आहूँ किचन म खाना बनाए बर, यानी कि दोपहर के, सुबह के नाश्ता तो हो गे रिहिसे, अभी मैं बनात हूँ दोपहर के खाना। अउ दोपहर के खाना में मैं बनात हूँ कढ़ी चावल। त चलो आप मन ला मैं दिखात हूँ सिंपल से कढ़ी कइसे बनथे हमर छत्तीसगढ़ी में। वैसे तो बहुत सारा रेसिपी मैं दे हूँ, फिर भी ब्लॉग में भी थोड़ा बहुत ऐड कर देथव, है ना। त चलो फिर नहा के मैं हो गे हूँ तैयार, अउ वीडियो डालत रहूँ ना सीजी ब्लॉगर ममता में, त थोड़ा सा समय हो गे, तभी 1 बज गे हे। त चलो फिर जल्दी से बना लेत हूँ, फिर आप मन ला मैं दिखात हूँ। त चलो संगवारी हो, अब मैं लग जात हूँ मोर दोपहर के खाना पीना बनई मा। वीडियो डालते डालत जो है बहुत टाइम हो जाथे संगवारी हो, अउ साथ ही साथ म वीडियो ला एडिट करथव, एक्सपोर्ट करथव, बाकी काम ला फिर करथव, ऐसे करके ना बहुत समय हो जाथे। तब देख सकथव आप मन अभी दोपहर के समय खाना पीना के तैयारी। त आज मैं बनाहूँ कढ़ी अउ भात, जो कि बहुत ही बढ़िया लगथे अउ मोला तो बहुत पसंद है। मैं छुट्टी के दिन अधिकतर ना संडे को या कोई भी छुट्टी के दिन कढ़ी बनाए के सोचथव। मैं केहेंव कोचई पत्ती मंगवाहूँ, इसे कहिके कोचई पत्ता, त इड़हल बनाहूँ कहिके, त कोचई पत्ता तो अभी फिलहाल नहीं है मोर घर, त मैं केहेंव कि चलो ये वाला कढ़ी बनाथन, जो डुबकी वाला होथे। होथे ना बेसन के डुबकी, ओकर। त मोर सीजी ब्लॉगर ममता में बेसन डुबकी, उड़द दाल के डुबकी अउ सलगा बड़ा, ये सब के वीडियो हे, आप मन जाके जरूर से चेक करो। एकर में बेसन में नमक, हल्दी, मिर्चा, ये सब चीज़ डाल के बढ़िया से करे घोल तैयार कर ले हों। ओकर बाद मैं एती गैस में कढ़ाई चढ़ा दे हों संगवारी हो। एमे आप मन ला रेसिपी भी मिलही, त पूरा देखो। सरसों के तेल डाले हों, तेल गरम होइस ना, एमे जीरा अउ थोड़ा से सरसों, फोरन में थोड़ा से मेथी भी डाले जा सकथे, बहुत अच्छा लगथे। एक चुटकी के आसपास हींग डालहूँ। आप मन पूछथव कि दीदी हींग ते काबर डालथस? खाना में हींग डालना चाहिए संगवारी हो, पेट के लिए बहुत अच्छा होथे। अउ खासकर जब बेसन वाले सामग्री बनाथव ना आप मन ह, बादी होथे बेसन ह, त हींग डाले से अच्छा रहिथे या, त जरूर से डाले करो। एकरा देख सकथव संगवारी हो, हरियर मिर्ची मैं थोड़ा ज़्यादा डालत हूँ, काबर कि मोर पतिदेव ला पसंद हे खट्टा म मिर्चा ये वाले। अउ ओकर बाद मैं डालत हूँ कढ़ी पत्ता, अउ बढ़िया से मिला देना हे। अउ भाई कढ़ी में कढ़ी पत्ता नहीं डलाही तब तक ओकर स्वाद कहाँ हे ना, त कढ़ी पत्ता के स्वाद बहुत बढ़िया आथे संगवारी हो। अउ एला स्टोर करके कैसे रखना हे महीना डेढ़ महीना, मैं आप मन ला एकर वीडियो बहुत जल्दी देने वाला हूँ, ठीक है ना। एकर मैं हा लंबा लंबा टुकड़ा में प्याज काटे हों, तेला डाल दे हों, बहुत अच्छा से मिला देना हे। अउ सरसों तेल में बने साग ना सच में बहुत स्वादिष्ट लगथे। त सरसों तेल में ना अधिकतर मैं तो बनात हों संगवारी हो, पर सरसों तेल थोड़ा से ज़्यादा महंगा पड़ जाथे ना, त कभी-कभी जे नॉर्मल जो तेल होथे फल्ली तेल, ओकर इस्तेमाल करथों। वैसे फॉर्चून के अच्छा ब्रांड के ही लेना चाहिए, काबर कि खाए के तेल थोड़ा ठीक रहे तब अच्छा रहिथे संगवारी हो। एकरा बहुत अच्छा से मेहा प्याज ला तल लूहूँ ललियात ला, अउ ओकर बाद संगवारी हो एमे डालबो हल्दी। अउ एमे हरियर मिर्ची मैं ज़्यादा मात्रा में डाले हों ना, त लाल मिर्ची मैं स्किप कर दे हों, नहीं डाला हों। धनिया पाउडर भी डाल दे रहे हों, जे कि आप मन ला दिखा नहीं पाए हों मैं हा, धनिया पाउडर डाल देना हे। अउ एकरा मही मठा डालत हों संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में मही कथन हमन हा, मही खट्टा रहिथे, त ए मही ना ज़्यादा ही खट्टा हे, त मैं एला थोड़ा से डाले हों। अउ एमे मैं एक लोटा के आसपास पानी डाले हों। अब एला बढ़िया से डबकन देत हों। बहुत झन मन हा बेसन घोर के डाल देथे मही मा, पर ए तरीका से मैं बनात हों संगवारी हो। एकरा बढ़िया से डबकत हे ना पानी हा, वैसे में मैं हा डुबकी डालहूँ, यानी कि बेसन के फर डालहूँ। एकर से बहुत अच्छा लगथे कढ़ी हा, खाए में मज़ा आ जाथे। देखियो आप मन ह ना बिना तले भुने वाला कह सकथो पकौड़ा कढ़ी हमर छत्तीसगढ़ के। ते देख सकथो संगवारी हो, सब फर ला मेहा डाल दे हव। अउ एकर बाद जो बेसन वाले गंजी बचे रहिस ना, ओम थोड़ा सा पानी डाल के लगार डाल दो मेहा। ओला लगार कथे हमर छत्तीसगढ़ म। जब कभी भी कढ़ी या कोई भी साग ह थोड़ा सा पतला लगथे ना, तो ओमे लगार डाले से एकदम सही आ जाथे। त एकर हमर कढ़ी म मेहा लगार डाल दे हव, देख सकथो आप मन ह, बढ़िया गाढ़ा हो गे। त चलो संगवारी हो, काव्या के पापा जल्दी जल्दी कहाथे, अब मैं सबको दे देथव, फिर आप मन से मिलथव। त ये देखो संगवारी हो, मैं अपन बर निकाल ले हव, सब खा डरिस कढ़ी अउ भात, एकदम बढ़िया दिखत हे ना, यमी यमी। त जरूर से ट्राई कर। 5 के आसपास अउ मैं चाय वाय हो गए हे। एकरा मैं रेसिपी बना हव चाउर पिसान के पराठा, तेला खावत हे काव्या अउ बाबू हा। संगे मा पतिदेव करत हवे अपन काम, कंप्यूटर बनात हो हा। त ये देखो लइका मन ला बढ़िया खावत हे मन हा। मैं क्यों बहुत समय हो गए, ब्लॉग तो आगे बढ़ातेच नहीं हो ऐसे कहिके, त चलो फिर आगे बढ़ात हव। अब ये देखो ये मन ला किसे बढ़िया खावत तेला। त चलो फिर संगवारी हो, अब शाम के खाना पीना के तैयारी करहूँ। मैं हा का बनाहूँ अभी कोई डिसाइड नहीं है, काबर के अभी सब्जी भी नहीं है। सोचत हूँ टमाटर चटनी बनाहूँ, तब देखो चलो फिर। त संगवारी हो, ये आय संझा के बेरा, काव्या ला देखो, हैं, कइसे खुजलात अपन बाल ला। जब जूं निकालहूँ के कहूँ ना, त नइ निकलवाय। अउ अभी देखो, त एकरा एहा कंप्यूटर में ड्राइंग करहूँ, अइसे कहिके बइठे हवय। ओकर पापा कंप्यूटर बहुत दिन हो गे रिहिस हे, पता नहीं का हो गे रिहिस हे, त ओला अभी बना बना के साफ वाफ करिस संगवारी हो। तब अभी वो साफ वाफ करके जस्ट उठ के हाथ मुँह धो के बाहर निकलिस हवे। त मैं केहेंव कि चलो अब महूँ अपन काम में लग जात हूँ, अइसे कहिके। त कंप्यूटर ला साफ करिस ना, पूरा धो लो लेते तेती, त मैं केहेंव कि चलो झड़ा देत हूँ, अइसे कहिके। त एकरा झड़ा देथों संगवारी हो। अउ शनिवार के आधा काम, रविवार के ना मोला बहुत ज़्यादा काम हो जाथे, काबर के मन घर में रहिथे ना, तब बहुत ज़्यादा लगथे मोला। अउ एकरा मैं ह सब चीज़ ला बढ़िया से साफ कर देथों। बस वो झड़ा हे, पोछे ओछे नहीं हे, त पोछ ओछ देथों संगवारी हो मैं ह। अउ संझा के बेरा एकर बाद मैं केहेंव कि आगे के वीडियो करहूँ के, पर बिल्कुल भी नहीं कर पाएंव संगवारी हो। वैसे खाना पीना बनात ना बहुत समय हो जाथे। मैं केहेंव टमाटर चटनी बनाहूँ कहिके, त टमाटर चटनी बनाहूँ, अंडा बनाहूँ संगवारी हो, तेकर सेती अउ समय हो गे रिहिस हवे। श्रेयांश अंडा अंडा कहात रहिस हे, त ओकर पापा ओकर बर ला दिस, फिर ओकर अंडा भी बनाए रहे हवं। त बहुत समय हो गे, मैं केहे रहेंव कि रेसिपी आप मन ला दिखाहूँ, बिल्कुल भी नहीं दिखा पाएंव। तब चलो संगवारी हो, एकर मैं बढ़िया से पोंछ देथंव कंप्यूटर ला। अउ ड्रेसिंग भी बहुत गंदा हो रखे हे, देख सकथव आप मन ह, जैसे पोंछथव ना वैसे गंदा ही हो जाथे, काबर लइका मन ह ना हाथ से छू छू के पूरा खराब कर देथे आईना ला। तब चलो फिर ये सब काम तो मोर सांझ कन के हो गे, अब चाय पानी अउ खाना पीना के बारी आ जाथे संगवारी हो। त एकर आगे तो मैं वीडियो नहीं कर पाऊँ संगवारी हो, बस साफ सफाई तक के ही करे हों। त चलो फिर मोला दे विदा आप मन हा, मया दुलार बनाए रखो संगवारी हो। वीडियो पसंद आथे त ज़्यादा से ज़्यादा शेयर करो अउ लाइक जरूर करो। मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो, नवा व्लॉग के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।